गजमुख प्रथम मनायक, गुरु पद पंकज ध्याय। सकल सभा चित दे सुणो, मैं भाषा कहूँ बनाए। सतगुरु ने करूं बंदना। और कोटि कोटि प्रणाम। एक कीर्तन जाने भ्रम को, तो गुरु कर ले आप समान। क्या एक समय रामदेव जी महाराज प्रगट्या, बी टेम की वार्ता है। तो बी टेम में रुणेचे में एक रणुस्या नांव करके सेठ होया करता। रणुस्या सेठ के एक बोयतो नांव करके पुत्र होया करतो। तो बोयते की प्रीति कह रामदेव जी महाराज के साथ में लाग गई। अब बोयतो रोटी जीम ले और रामदेव जी महाराज की सभा में चल्यो जावे, घर को काम धंधो सारो त्यागन कर दियो। तो बा बात रणुस्या ने कीं कम सुहावे। अब एक दिन के समाजोग में रणुस्या सेठ आपके पुत्र ने, बोयते बाणिया ने समझावे और के वार्ता बण जावे। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, नेत नारसिंह महाराज ने। तो रणुस्या सेठ के बोयते ने समझावे आपके पुत्र ने। कह्यो जात बाणिया से बिणज करे सही, मोल मजूरी चावे। चावे। नफो चावे बाणिया सेर धान रो तो घर बैठा रिद्ध पावे। वाह, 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 वाह। अरे बोयता, आपणो बाणिया को जमारो है। सेर धान मूं नफो काढ लिया, इसा आदमी आपां। अर बावळा तो सारो दिन रामदेव जी महाराज कन खोटी उग्या जे, दुकान में जाकर लूण मिर्च बेच्या करे। कह्यो पिताजी, जो कुछ कहो भलाई, रामदेव जी महाराज कन जाए बिना एक ही मिनट पासा आवड़े कोनी। अब सेठां को सवाल काट दियो है, अब दूसरो सवाल के सेठ ओजूं समझावे, के वार्ता बण जावे। हाँ, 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 तो बात ही है। तो बी टेम में रणुसा सेठ बोयता ने ओजूं समझावे और के वार्ता बण जावे। हे जी रामा, कवे रणुसा थाने सुण ले बोयता। हे बाहा लखने बैठी राम सभा ने। तो रणुसा सेठ कह्यो, अब कवे रणुसा सुण बोयता, थां फिरिया कियां सरसी। अरे भूखा सोवे धायड़ा उठे, बावळिया बावळी होड तू कियां करसी। अरे मणि बहुत बोले राज तो। की सुण। अरे बोयता, बे तो पीर महाराज है, जे भूखा सो ज्या तो दिन के धाप्या जागे। हे बावळा, तू धाई भैंस कने भूखी भैंस मरण लाग रियो, की घर को काम करया करे। कह्यो पिताजी, जो ही कुछ कहो भलाई, रामदेव जी महाराज कन जाए बिना बिल्कुल ही को सरे नी। तो सेठ की सभा का खर्रा, दो तीन सवाल काट दिया सेठां का। सेठां ने कह रीस आ गई। ओहो। बोले, रामदेव जी महाराज म्हारे नाऊं ठाडा हो गया के? बोयता को पकड़ के हाथ अर कह दो चार गुद्दी में मेल दी। बट्टे, बट्टे, बट्टे। ओ, जचा के ही कूट्यो। अब दे धक्के पर धक्को कोठड़ी के मां रोड़ दियो। बन गए। ना थाने रोड़िया। बोले, अब जा दिखा, तू कह मने रामदेव जी महाराज बिना सरे कोनी, अब सरसी। 2 दिन ताई कोठड़ी मूं खोल्यो कोनी। सेठ लाठकी लेगे कोठड़ी के आगे बैठ गया। अब तीसरे दिन सेठ तो के दुकान चल्या गया और माता को जी के पुत्र के वास्ते काचो बहुत हुए। बोयते की माता होले से कुंटो खोलर के, लाडी, क्यों बूढ़िया कनूं मार खाए? कहे, क्यांकी दुकान भाज्या, नहीं तो सेठ मारेला। अर देखियो रामदेव जी आलो संगरो छोड़ दे। बोले, माता, मैं भूख बहुत मरियो। हे माता, मने रोटी जिमा दो, मैं आज दुकान उठ जूं। अब रोटी जीम गे, कई दूर तो दुकान कानी चाल्यो। अब गलियां को देखे काऊ, चाल रामदेव जी महाराज की सभा में, वो दुकान क्यों जाऊं? अब आगे रामदेव जी महाराज बैठा, जाजम बिछा राखी, चौपड़ पासा मांड राख्या। बोल्या, आओ, आओ बोयता, आओ बोयता, आओ बोयता। के हाँ महाराज, आया नी। के रे बोयता, 2-3 दिन हो गया, देख्या कोनी। पण भाई थे बाणिया हो, बाणियो लोभी बहुत हुए। के महाराज, क्यांके सिर का लोभ लाग गया। हे महाराज, मने तो परसूं कुट्यो बहुत पिताजी। अरे बोयता, क्यां भी कुट्यो भाई? के महाराज, बोलस्यां तो साचा ही। अब बोयतो बाणियो बतावे है और रामदेव जी महाराज सुनर के वार्ता बाणिया। हे जी रामा, कवे बोयतो सुण लो कंवर सा। ओ जी मैं तो पीर हमारी बताओ महाराज, करण सामान डग के चलावे वो। हे जी। ओ जी मैं तो करे तो करावे म्हारी बताओ महाराज, मेरा थारो पादरा मां बोयत ने करियो। हे। बहावा लखरोलियो बठी राम सभा जुगे जुग जियो। 20 रुपया शंकरलाल जी चावरिया की तरफ से। तो बेटे में बोयतो बतावे लाग्यो। आज कवे बोयतो सुणो कंवर सा पीर हमारी बातां। पिता रणुसा डग चलावे बा कळे करा दे म्हारली माता। हे महाराज, परसूं मने तो बहुत ही कुट्यो। पिताजी को स्वभाव खर्रो रह गयो और के म्हारे माताजी करो चला दे, जद कुट्यो। क्यों महाराज, बोलस्यां तो साचा ही, मैं थां कने आ बैठूं, आ बातड़ी पिताजी ने की कम सुवावे, ई वास्ते परसूं मने बहुत कुट्यो महाराज। रामदेव जी महाराज कहो, बोयता जे म्हारे कने आणो जिकरो हुए, तो थारे द्वारे रह करो। के महाराज, गाम में रहसूं, जद तो मने आणो ही पड़सी, पाछे आवड़े ही कोनी। अब रामदेव जी महाराज बोयते बाणिये ने एक सीध लगावे। ले बोयता, म्हे बतावां। बोयता ने सीध लगाई। आज कवे कंवर सा सुण बोयता, म्हारा मेल्या जाओ। अरे देश लांघ परदेसां लंघ जा बावळिया, बठे कर द्यां करोड़ां को ई लाओ। अरे बोयता, थारो बाणिये को जमारो है, क्यों बूढ़िया कनूं मार खा? तो महाराज के करूं? क्यों दिसावर भाज्या, बठे करोड़ां को बाधो कर द्यां। क्यों महाराज, दिसावर मैं कियां जाऊं? मैं छोटी अवस्था को रह गयो, बिणज बोपारी कोनी कर जाणूं। और जे जावां तो खर्ची पाणी कोनी, पिताजी खर्चो दे कोनी, इयां कियां जावां? रामदेव जी महाराज कहे, ले बोयता, तने खर्ची तो म्हे दे द्यां भाया। जेब में हाथ घाल्यो, 1.25 लाख की लाल ही कने, ठे देणी बोयता ने बख्शीश कर दी। ए आ ले बोयता, ओ खर्चो रह्यो। हाँ महाराज, इत्ते में तो जाई सूं। रामदेव जी महाराज कहे, बोयता, तू दो तो हाली ले जाई तेरी तबज्जा के वास्ते, क्यों तू टाबर है, बे तेरी सेवा करसी। और कीं भूंगड़ा ले जा भाया, चाबता रहे बठे निरोग रोजू। अब बोयतो बाणियो बा लालड़ी लेगे बाजारां में चल्यो गयो, बिंगा बहानगढ़ कराया है। आपके भाई बंधां ऊं रामा श्यामा करे, आछा दिसावर का मुहूर्त कढावे अर के वार्ता बण जाए। हे जी रामा भाइयो बंदी बोयतो खेवे। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, नेत जी महाराज ने। आज भाई बंद बोयतो खेवे, 14 सबेल मुलावे। अर क्यो फिरे बोयतो बाणियो तो फिर फिर के पोट मुलावे। बोयता बाणिये आछी तरियां के दिसावर का मुहूर्त कढा लिया। आपके भाई बंधां ऊं रामा श्यामा करे लाग्यो। क्यो भाइयो, म्हारा रामा श्यामा मान्या, म्हे तड़के की तारीख में दिसावर जावांला। भाई बंधु से समझावे, रे बोयता, तू छोटी अवस्था को है, अभी दिसावर जावे। बोले, म्हाने ना पाल्या ना, म्हे जरूरी जावांला। अब दो भूंगड़ा की बोरी मुला ली, दो बेलिया मुला लिया, दो पलदार बाजार के मां बोरी ढोवा। बांने कहो, भाइयो, जे मेरे सागे चालो तो मैं डबल मजूरी दे दूं थाने। हाँ, जे अठे 400 ल्यो तो मैं 800 दे दूं। और उगे रोज का चावल घणा ही जिमास्यूं, चावलां को खाज है। अब बे दोनों आपसरी में बतलाया, बोले, अठे के काढां आपां? ओ अच्छा पीसा देसी उगे रोजगा, अर उगे रोजगा चावल जिमासी, अठे होळी दियाळी को देखां नी कदी। बोले, चालां क्यों कोनी भाई, म्हे चालस्यां, इयां पीसा दे अर इयां चावल जिमासी जण म्हे तो राजी राजी उठ जियां। बिन्ने बातड़ी चालता चालता रणुसा सेठ के कानां जा पड़ी। कणी जार कह्यो, सेठां, थारे बोयते ने रामदेव जी महाराज सिखार गांव पासे टिपावे। सेठ बोल्या, क्यांगे सिरगा रामदेव जी है, म्हाने बसण को दे, अब तो म्हे ही जाण गया, मन्ने जाण दो आज रामदेव जी कने। अब सेठां ने रीस आई तो भाई, ओ हो हो। अब अंवळी संवळी बांध ली, सिर पर पागड़ी, हाथ में ले ली एक कामड़ी। बोले, मने जाण दो रामदेव जी की सभा में। अब सेठ ठेगा ठेगा रामदेव जी महाराज की सभा में आ गया। बूझे लाग्या, बोले, अठे महाराज कुंवार है के? के हाँ सेठां, अठे ही बैठ्या। बस बैठेड़ा हो वा। क्यों सेठां, के बात ही? बोले, बसण दो आदमियां ने। बोले, म्हे कद उजाड़्या सेठां? अब रणुसा सेठ रामदेव जी महाराज की सभा में सवाल कवर के वार्ता बण जावे। हो जी रामा, केवे रणुसा थाने सुण लो कंवर सा। बहावा लख रो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। आज कवे रणुसा, सुणो कंवर सा, थारो डाण करण पल्लो ताणो, आळो भोळो बोयतो बाणियो, बो बिणजण की सारी कोनी जाण्यो। ए महाराज, दिसावर जायां म्हारे के कोई ज्यादा बाधो थोड़ो ही पड़े। ए महाराज, थारलो डाण तो उठे बैठ्या ही भर द्यां, मांड जाओ भलाई पल्लो। क्यों सेठां, के बात है? बात आ ही, थे बसण को द्यो लोकां ने। म्हारे एक ही टाबर है, बिने सिखार थे दिसावर टिपाओ। ए महाराज, थारलो डाण तो उठे बैठ्या ही भर द्यां म्हे। दिसावर जायां कोई ज्यादा बाधो कोनी पड़े म्हारे। क्यों सेठां, अठे लाजी थारो बोयतो, शांति राखो। बोले, शांति हुवे कोनी, एक ही टाबर रह गयो म्हारे, दिन तीन हो गया देखे। अब सेठां ने मोकळा मोकळा धीरज बंधाया है, सेठ हेली आ गया है। एक दिन के समाजोग में बोयत बाणियो ले दो हाळी, ले दो भूंगड़ां की बोरी, ले दो बेलिया और सेठां ऊं छाने सी के दिसावर का ने सिद्ध गणेश मनावे री के वार्ता बणवे। हे जी रामा, देश लागे परदेस चालण को। हे जी। बा हवालख ने, बैठी राम सभा ने, सतगुरु देव ने। तो बोयतो बाणियो के छाने सी विद्या हो गयो है। अब देस लागे परदेसा, लंग ग्या रे नैणा, नींद नहीं सुत्या। अब जमीन आई जिते चालबो करया, बोयतो कह्यो, हाळियो, दबादब चालो, जे पिताजी ने बेरो पड़ गयो तो जाण को देला नी बिल्कुल। अब बेलियां टोर्या, बळदिया भाज्या, गड़बड़ा, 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 गड़बड़ा। जमीन आई जिते चालबो करया, आगे एक 80-80 कोसां को के दरियाव आ गयो। अभी दरियाव कने जार खड़्या हो गया। बोले, मर्दो, जमीन तो इतनी दूर ही, कहे, आगे तो ठेठ तांई जळजळाकार है, अब किने जावां? हाळी बोले, आयड़ा तो म्हे ही कोनी देश में। बोयतो बोल्यो, तो बे दिसावर जा जका किने कर और जाया करे है। तो बी घाट पर जाके खड़्या हो गया। बी घाट के ऊपर एक न्यावड़ियो रह करतो, नोखणी न्याव राखे। परियां दरियाव के मां न्याव चाली आवे, सरणाट उपड़े। टप दणी किनारे लगाई है, लिया गया। बी न्यावड़िया ने देख कर कहे, न्यावड़िया। के हाँ। तू ही चढ़्यो फिरे, मैं कीं और नी चढ़ा ले? न्यावड़ियो बोल्यो, भाई भाड़े की है, भाड़ो दे जका से चढ़े, मैं बीनला ने इने ल्याके छोड़ूं और इनला ने बीने ले जार छोड़ दूं, पण भाया मैं तो भाड़ो लिया करूं। तो थारली ई नाव में म्हे नावड़ जावां के? बोले, क्यों, आ तो नोखणी नाव है, थार जिता और ये नावड़ जा। तो भाया तने पांच मोहर दे द्यां, जे आज को आज परले पार छोड़ आवे तो। न्यावड़ियो बोले, बैठो। अब आपको सो सामान जचा के और दोनों हाळी बैठ गया, बोयतो बैठ गयो। नावड़ी तो पाछी की पाछी दरियाव में नाव ठेल दीनी। अब नाव चाली सन। टप देणी छिपते सी के परले किनारे जा पुगाई। अब देश लांघ परदेसा लंघ गया, नैणा नींद नहीं सुत्या। जागे बैठा नाव के मां तो समंदर ऊं पार पहुंचा। छिपते सी के परले किनारे जा पुगा दिया। बोयतो बोल्यो, रे हाळियो, के हाँ। भाई रात रात तो आपां ई घाट पर ही रहस्यां, क्यों अठे पाणी को साधन है। और दिन में कोई नगरी सिर चालस्यां और आपणो रोजगार ही चलास्यां। बोयता बणिये एक भगवो सो रामदेव जी महाराज के नाम को तंबू ताण लियो। हाळी बोल्या, म्हारे तो एक बात की गलती बहुत ठाडी होगी। बोले, क्यां की? बोले, म्हे बिछंतरा को लिया नी, जगह सिल्ली है, के बिछास्यां? बोयतो बोले, ल्यो रात रात मैं थारो जचासूं सूं आज। देखिए, ए भूंगड़ा अठे डाल ल्यो और बोरी बिछा ल्यो भाया, बोरी बिछा बिछा के सो जाओ। हाँ, तड़के थारो कोई बिछंतरे को सुआज ही बणास्यां। अब दोनों हाळी बोरी बिछा बिछा के सो गया और भूंगड़ा की कह कुड्डी कर दी दरियाव के किनारे पर। बोयतो बाणियो तंबू में बैठ गयो है। अब हनेरो पड़्यो, बी टेम में बी दरियाव में जानवरिया रह करता, मच्छी मींडका है। अब बे निकळ्या, बा भूंगड़ा के बार बार लाग गया, खाणा शुरू करया। कई बोले, ओ हो, ओ मेवो तो बहुत मीठो भाई। कई बोल्या, जणा दो सुत्या पड़्या है, देख ल्यो, अंग भयो। रात रात ही है, दिन का आपको ले जीसी। तो क्यांगे, दरियाव के मां गेर ल्यो, कई दिन ताई खावां ज्यूं। कई बोल्या, दरियाव क्यों बेलो थोड़ो ही है, आगे दगड़ पड़्या है, ध्यान बिना का गेर ल्यां की? हाँ। बोले, बे दगड़ बारे फेंक द्यो। अब देखो, ई प्रकार जानवरां ने सुमत आवे है और भूंगड़ा के सटे के के सौदा करे के वार्ता बण। हे जी रामा, हीरा वो लाला बे माणक मोती वो। हे बहावलख ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, सतगुरु देव ने, नेतजी महाराज ने। अबे देखो, आज हीरा लाला माणक मोती माल खजाना भर्या। भर्या। सौदा करया बोईते बाणिये तो बालदड़ी ना फराई भर्या। जिनावरिया एक भूंगड़ो उठा ले, छबक, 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 छबक करता दरियाव में चल्या जावे। दरियाव के थल्ले भूंगड़ो छोड़ आवे और आता के 1.25 लाख को एक हीरो उठा ल्यावे। दिनों के हूं पहली पहली बे भूंगड़ा से पाणी में गेर लिया और बित्ता का बित्ता हीरा पन्ना के बाहरले पासे फेंक दिया। तो ई प्रकार हूं के ज्यान बरिया बे भूंगड़ा मां गेर दिया और बित्ता का बित्ता हीरा पन्ना माणक मोती बाहरले पासे फेंक दिया है। अब सुबह की टेम साहूकार को लड़को जाग्यो, दरियाव के किनारे कानी ध्यान लगार देख्यो तो जगजगाट उपड़्यो, जगमग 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 तारा सा चिलक्या। हाळिया ने कह रहा, हाळियो, के हां, बैठ्या हो? अबे आंख मूसळ बैठ्या, बोले, के का? बो तो बोल्यो, इयां का, आंगी बोरी भर्या पाछी। बे बोल्या, तो रात अठे भूंगड़ा छोड़्या नी। बोल्यो, रे भूंगड़ा को नाम ना लिया, आंगी भर द्यो। अब बोयता बाणिया बैठे बैठे एक आछो सो तागो बंट्यो है, 108 लाल आछी आछी टाळ गे, बैठे बैठे बांगी के स्मरणा पावण लाग रियो। हाळी बूझे, इंगो के करस्यो? बोले, आपणे नाम की रामदेव जी महाराज ने देस्यां रुणीचे जीस्यां जणा। अर आपां इता ही रहस्यां, बी रात आळे न्यावड़िया ल्यो, गांव चालस्यां। हाळी बोले, वाह भाई वाह, थे कान डबल मजूरी देस्यां, चावल जिमास्यां उगे रोजगार। रात तो कीं मिल्यो ही कोनी, रात का तो इयां ही मिर्चा रोटी मिली कोनी। बो तो बोल्यो, ई बात की चिंता ना करो, थाने म्हे म्हारे दुआरे बैठे जिमाबो करस्यां, उगे रोजगा जिम्या भलाई बठे चावल। पण अठे इता ही रहस्यां, बी न्यावड़िया लियो। अब हाळी दरियाव के किनारे किनारे फिरिया, बो न्यावड़ियो के बठे ही रहे करतो। बोले, रे न्यावड़िया, के हां, म्हारले डेरा आ भाया, म्हारो सेठ बुलावे। अब न्यावड़ियो आ गयो, बोले, के का? बो तो बोल्यो, इयां का, तने 1.25 लाख की लाल दे द्यां, जे आज को आज म्हाने परले किनारे पुगाई आवे तो। अब 1.25 लाख को नाम सुण्यो न्यावड़िये, ओ हो हो, बाकी कोरी। अरे, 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 दा ठीक। कदे ही मजूरी करां अठे, कदे ही सारो दिन बेला रह गया उड़ जावां। ए दे 1.25 लाख की लाल। आ किनी ले लियो। न्यावड़ियो बोल्यो, इतो भाड़ो दे, केड़ा दो दे आऊं मैं। अर बैठो, मिनट लगास्यूं, पुगाई आस्यूं। अब बोयता बाणिये हाथ को सामान जचायो है। हीरा पन्ना की बोरी दो उठा के न्याव में मेली। अरे रे रे रे। सागे न्यावड़ी थरको खायो। डगमग, डगमग, डगमग होगी। न्यावड़ियो बोल्यो, रे, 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 ओ के स्वाद हो? काल वाली बात कोई नी भाया, आज थारे कन सामान ज्यादा है, आगे दरियाव को चढ़ाव रे, थारो देई देवता मन्ने आगे पग मेल्या, नी तो खतरो हो जालो। अब बो ही तो देख रे बोल्यो, म्हारे बाणिया में दो ही देवता हुवे। किस्या? के ओ नीमनाथ और पार्श्वनाथ बड़ा भारी संकट देवता है। बोल्यो, मन्ने ठा कोनी नीमनाथ पार्श्वनाथ कुण हुवे, मनाणा पड़सी। अब साहूकार को लड़को न्याव में पग मेले बी टेम में कणेक प्रकार का नेम धारण करे के वार्ता बण जावे। जियो। तो न्याव में पग मेल्यो, बी टेम में नेमनाथ जी का नेम धारण करिया है। के भाई, दरियाव में एक दिन चालो, चाहे 4 दिन चालो, म्हां नेमनाथ जी को नेम है, म्हे दांतण ही मोड़ां कोनी। और रुणेचे चल्या जीस्यां बठे पारसनाथ जी को एक मिंदर बणा द्यां। हालो यूं ठाडी और के बोलवा करां। तो बी टेम में रामदेव जी महाराज ने कहे, बिल्कुल ही भूल गयो। तो रामदेव जी महाराज तो कहे घट घट की लखे अलख छाने, नहीं माने, रामदेव जी महाराज लिख ले के पहले ही पाने। मन में विचार करो, देखो रात रात के मायने किरोड़ी धज बणा दियो और नेमनाथ पारसनाथ की किडी किडी धाम होसी, मिंदर बणसी बांगा तो, और थाने बिल्कुल ही भूल गयो। फेर मन में विचार करियो कि इंगे याद कोनी आया, जे याद आ जाओ तो थाने ओ भूले कोनी जिंदगी में। तो न्याव के दरियाव में चाले है और रामदेव जी महाराज की कला वर्तमान हुए। न्याव के मां सिंवरो सिंवरो वेर के वार्ता बण जावे। बाबा अलख ने बैठी राम सभा ने। जय बाबा सा, जय बाबा सा। तो बी टेम में रामदेव जी महाराज की कला वर्तमान होगी, ठंडी ठंडी हवा चाली। न्यावड़ियो बोल्यो, न्याव हाले भाया, सिंवरो, सिंवरो। बे दो एक देवता के बांगा नाम ल्यो। अब खेवे न्याव खेवटियो सेवक, बेंगो सरक सरक जीव सूके। आई पुन दाता नीर लायो तो ऊपर धजा फरके। अब रामदेव जी महाराज की कला वर्तमान होगी, बी न्याव के ऊपर एक गैबी धजा हो रही है, फड़ फड़, फड़ फड़, फड़ फड़, फड़ फड़ हाले। रामदेव जी महाराज मन में विचार करे कि आ धजा देखसी जो थे याद आ जियो जाणे। अब वो क्यों धजा देखे? नीमनाथ, पार्श्वनाथ, नीमनाथ, पार्श्वनाथ, दे फटकारो। रामदेव जी महाराज मन में विचार करो, बाणिया के पकड़ी जेड़ी के छूटे कोनी गबदनी, इनके बात पकड़ीजगी। अब न्याव चालता चालता अथाग जलजलाकार में आ जावे। बी टेम में रामदेव जी महाराज रुणेचे बैठा, न्याव कानी घेर की दृष्टि हूं देखे और साहूकार के लड़के की कहे, दरियाव के मां के हालत हुवे के वार्ता बण जावे। नाथ ने, अजमल अवतार लियो राजा। हरजी भाटी चंवर ढूंढाए दियो, खमा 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 बाबा काले नाथ ने। बा हवा लख रो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। तभी टेम में रामदेव जी महाराज के खैर की दृष्टि हूं देखियो रे। आज मझहर बिरट समद रंग, बीच में जळ थळ रह्यो कोनी सारे। फाट गई नाव, बिखड़ गया डांडा, बठे साहूकार पुकारे। के रामदेव जी महाराज रुणेचे बैठ्या, खैर की दृष्टि हूं दरियाव कानी देख्यो है। आज मझहर बिरट समद रंग, बीच में जळ थळ रह्यो कोनी सारे। फाट गई नाव, बिखड़ गया डांडा, बठे साहूकार पुकारे। चाणचकी नाव पाटी, चठिन आदमी। एक नाव का चार पाटिया बण गया। एक पाटिया पर धनमाल बेलिया रह गया, एक पाटिया पर दोनों हाळी रह गया, एक पाटिया पर न्यावड़ियो रह गयो, एक पाटिया पर बोयतो बाणियो रह गयो। अब न्यावड़िया लार ने देख्यो तो पाटिया के बीज खांता बगे, तगैक, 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 तगैक दूर होता बगे। न्यावड़िया मन में विचार करो, रे, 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 जुल्म हो गया, ओ काम तो बहुत माड़ो होयो। आ किटा कियां होई है जाणे? कदी मजूरी करे करां और कदी मजूरी कोनी करां, पाछा घरे तो उठ जाया करां। हाँ, अब कदी को जाओ नी। क्यों पाटड़े पर बैठ्या, ओ कितनी देर को है? हैं? तो बी टेम में औरां का पाटिया तो के सुआ चाले, बोयतो बाणिये को पाटियो थल्ला खांतो चाले। कदी डूब जा, कदी निकळ जा, कदी डूब जा, कदी निकळ जा। अब दोनों हाळी चटपटता बगे, बोले, भाईड़ा सांकड़े सांकड़े सरक। बोले, तन्ने चावल भाया? बोले, तन्ने डबल मजूरी भाई नी। आपसरी में चटपड़े। बिन्ने बे बेलिया पाणी में कांपता बगे। थरा रा रा रा। तो चालता चालता अथाग जळजळाकार आ जावे। रामदेव जी के वास्ते जिकी समरणा ल्यायो बोयतो बाणियो, बा हाथ में घाल राखी। आमा र सामा हाथ मारण लाग्यो। अब नीमनाथ जी नीमा चढ़ गया। और पारस रुणेचे आळो बोयतो अब पड़्यो गुचळ की खाय। बी टाइम में के नीमनाथ जी का, पारसनाथ जी का कोई चारा नहीं चाल्या। नीमनाथ जी नीमा चढ़ गया और पारस भाज्यो जाय। रुणेचे आळो बोयतो बाणियो पड़्यो गुचळ की खाय। कदी पाणी में डूब जा, कदी निकल जा, कदी डूब जा, कदी निकल जा। रामदेव जी महाराज मन में विचार करे, जे ओजू ओजू नाम ले ले तो ही ठीक रहे। अब आमा सामा हाथ मार्या, झटके ऊं बा समरणा पड़गी, पाछो हाथ आयो, समरणा को दिखी नी। तो बी टेम में के रामदेव जी महाराज याद आ गया के आहा, महाराज कुंवार खातर समरणा ल्यायो, बा तो दरियाव में पड़गी। तो बी टेम में बोयतो बाणियो रामदेव जी महाराज ने प्रार्थना करे अर के वार्ता बण जाए। हे जी रामा, बचाओ पालो पीरजी बचन संभालो। ओ जी मेरी भरत धर बिच टूटी ओ महाराज, ओ तो पाणियो डूबण ने लागो। ओ जी मेरी हाथ समरणा छूटी ओ महाराज, या थारो पादरा मा बोयत ने प्यारी ओ। बहावा लखरो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। तो बी टेम में के रामदेव जी महाराज ने प्रार्थना करी है, ए महाराज बाचा पाळो पीरजी बचन संभाळो। आ मेरी भरत दर बिच टूटी, बोयतो बाणियो डूबण लाग्यो, मेरी हाथ में समरणा छूटी। हे महाराज, जे लारला बचन संभाळो, तो मैं मेरे मतऊं खत्म होने कोनी आयो, थारो ही सिखायेड़ो आयो अठे। हे महाराज, मैं मेरे माता पिता के एक ही हो पाणी को लोटो झलाण आळो, थारे कहणूं आगे अठे खत्म होयो। हे महाराज, मेरो कोई खत्म होगो, कोई धोखो नहीं है, मेरे एक धोखो रह गयो। वो क्यांगो रह गयो? हे महाराज, आ समरणा पड़गी अठे, ओ धोखो रह गयो, थाने दूं आर। बोयता के मुख मूं प्रार्थना चाली। टप दणी रामदेव जी महाराज के कानां जागे पड़ी बुणकार। तो बी टेम में कह रामदेव जी, बिरमदेव जी, बिरमदेव जी की राणी सा, तीनूं मूर्ति महलात के मां चौपड़ पासा खेल रिया है। रामदेव जी महाराज मन में विचार करियो के नाम तो थारलो लियो है, पण खराबो बोळो करा दियो पेली पेली। अब रामदेव जी महाराज चौपड़ खेलता साहूकार की कह न्याव सापती बणावर के वार्ता बण जावे। हे जी रामा हीरा वो लाला बे माणक मोतियो। बैठी राम सभा ने, सतगुरु देव ने। तो बी टेम में रामदेव जी महाराज कला वर्तमान करी है। आज हीरा लाला माणक मोती, अर माया ने राखी काठी। फाटी न्याव का डांडा मेल्या, बा फटके ही फूली ठाडी। तो ई प्रकार की कह कला वर्तमान करी है। जीवणी भुजा पसारी है, चारूं पाटियां के भुजा लगा के और टप देणी के पाछी साबती बणा दी। और बा समरणा के दरियाव के थल्ले बैठ गई है, भुजा पसार के। जापतणी रामदेव जी महाराज काढ ले गया और आगोच के रुणेचे पुगा दी। बी टेम में रामदेव जी महाराज की जीवणी भुजा के दरियाव का झाग लाग गया। भुजाई सा कह्यो, महाराज, आपकी एक भुजा सूखी, एक नीर में हाली है, ए दरियाव का सा झाग कियां है? अब रामदेव जी महाराज कह्यो, भुजाई सा, थे ही तो म्हारे पाटवी हो, आज यां बच्चां की सी बात कियां करो हो, दरियाव कठे अठे? आज बचपन घणा पाटवी कहीजो, ऐसी बात कांई कीनी। गर्मी पड़े पून कोनी लागे भोजाई सा, चौपड़ रमतां री भुजा पसीनी। थे यां बच्चां की सी बात कियां करो? देखो, महल की बारी बंद है, चौपड़ पासा। तो बी टेम में ब्रह्मदेव जी महाराज कन्ने ही बैठ्या। बे बोल्या, महाराज, यां बात कियां दाबो थे, म्हे सुणी है जियां कोनी है। बोल्या, कियां सुणी है? ए महाराज, म्हे यां सुणी है, बी बोयते बाणिये थे शिकार गांव पासे टिपायो कीनी। बो बिचारो कठी दरियावां में डूबा डाबी तो कोनी हो गयो है? बोल्या, के ठा? बोल्या, ठा पक्को है महाराज। ए सरतिया दरियाव का झाग है, जे पसेव वार तो दोनूं भुजा गई वार, आपकी एक भुजा सूखी पड़ी है महाराज। तो बी टेम में रामदेव जी महाराज के चौपड़ का पासा आ गया। ल्यो महाराज, थारा पासा गेरो। और बिने बा न्याव साबती होगी, पण नीर के ऊपर बा तो सिल होगे ठहर गी। न्यावड़ियो बूझे, न्याव कण साबती बणाई, थे बणाई के? बोले, ना, ना, मने बेरो कोनी, कदी टूट जा, कदी साबती हो जाए। तो दो एक बे नाम ले, अबे ल्यो दिखां। अब बा न्याव के दरियाव के ऊपर ठहर गी, को आगे ने चाले, को लहर ने चाले। बोयतो बोल्यो, परने रहण्यो बां नावां ने, म्हे तो म्हारी और ही ध्यान में बैठ्या। अब रामदेव जी महाराज जीवणी भुजा पाछी दरियाव काने पसारे, साहूकार के लड़के ने कहे, हथेली पर त्यार के ल्यावे के वार्ता बण जाए। ए जी रामा, पाछा वो ढाल फिरती करे वो पोबारा। बाबा लखने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, नेतजी महाराज ने। आज पासा ढाल पिरजी करया पोबारा। चौपड़ रमता भुजा पसारी। समदर कोस 700 साट्या तो न्याव बोयताळी त्यारी। कवि लोगां ई बात को प्रमाण दियो है कि रुणेचा ऊं परिया 760 कोस हो बो दरियाव। बठता ही रामदेव जी महाराज की कला वर्तमान होगी है। अब न्याव के नीचे थैलो लगा के जहाज की न्याव चलाई तक धणी। तारो सो टूट गयो, सरणाट उपड़ियो पाणी के ऊपर करे। में वो न्यावड़िये कह्यो, आ न्याव कियां चाली भाया, थे चलाई के मते ही चाली है? बोल्या, भाई, म्हाने तो ठा कोनी, कदी आ टूट जाए, कदी मते ही चाले, भगवान ने ही ठा ई बात को। तो रामदेव जी महाराज हथेलो लगायो, बीच में बाक्यां भी रुके ही, टप देणी आगे किनारे लागी है। न्यावड़ियो बोल्यो, उतरो, उतरो। के हाँ, उतर जाओ, थारो भगवान भलो करे। आ देखो जमीन आगी। अब दबाई दबी उतरना शुरू हो गया। दो हीरा पन्ना की बोरी उतारी, दोनों बैलिया ने उतारे है, दोनों हाली मायूं दबकी कूद गया, डी, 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 धाम धणी, बाहरले पासे। बोले, हेर, हेर भाई, जमीन पर खोज मिल तो गया। मर्दो मुड़ गया, इस्या चावल जीमण ने नहीं आवांला, ए बड़ा मूंगा पड़े। तो माया ने कह खतरो बहुत हुवे। बी दरियाव के घाट के ऊपर 10 एक डाकू रहे करता, 10 एक घोड़ा राखे, हाथां में छुरी कटारी बरछी भाला, भंकर भंकर हथियार राखे। अब नाव बैठ के बाहर आया, दिया पाळ पर डेरा। हलकारा फिर फिर जा होग्या बळदड़ी पर हेरा। बे डाकू बतलावे, बोले, मर्दो, ओ दरियाव पार जागे बोरी दो ले आवे, हम के आटो थोड़ो ही जावे। कहे, है क्या नी, जरूर धनमाल है। बोल्या, तो अठे तो एक आदमी आवे, एक जावे, ये जगह तो ठीक कोनी। और ओ भीर हो जा, जणा बेधड़के खोस ले। बोयतो बोल्यो, रे हालियो, ए आदमी अटला है भाया। कहे, अटला आदमी है, आपरली बोरिया बोरिया कान ध्यान दे राखी है और हाथां में हथियार ले राखे है। तो क्या नी, अने भीर उजाड़ने आपां बाद में चालस्यां। बोयता बाणिये बी घाट के ऊपर आपको डेरो लगा दियो है। एक